का नेताजी बिहने वोट मांगे के बाद तो कुछ पार्टी उटी हो जाई। काहे ना होई कोई आदमी बाटे जे पार्टी ना होई पार्टी माने बिहान सवेरे से वोट मांगे के बानो। हाँ ठीक बा कोनो दिक्कत बाने से 5-7 आदमी तनी मुर्गा तनी हो गइल अब मुर्गा आ गइल तो बुझा गइल जे आवरी का चाहिए हो जाई नहीं खो करे कोई आदमी बोला बाने से 5-6 आदमी 5-6 टेंशन मत लो अभी 2 मिनट। हेलो हाँ बाबू हम हारल नेता बोलते नहीं। अरे तनी एगो फुल पैंट एगो हाफ पैंट तनी भेज दी ना वही जगह लेके चले वही जगह। अरे महाराज वही जगह जहाँ लेके आई तो वहीं लेके आई ना। ठीक बा अरे बैठा तो बाबू बैठा तो सही। अरे सारा लोग बैठले बाबू में का है मेरे खिसियाला कौन बात बा ई कौन बात भइल हाफ पैंट फुल पैंट कपड़ा पहने का तेल बाबू तारा ना बुझाई देखो हमनी के नेता ऐसा हमनी के अलग अलग हिसाब बा कुछो मंगावे खातिर। अभी हमारा दारू के बात कइल जाओ हो सकता कि प्रशासन हमार मोबाइल एथी पर रखले होखे या लेके आवता होकर रखले होखे तो दोनों आदमी जाम सन। हाफ पैंट के मतलब भइल हाफ फुल पैंट के मतलब भइल फुल आ दोनों होता माने 1.5 गो बोतल आई तो काम चल जाई नो। जी हम तो ये चाहत नहीं पूरा मंगा देनी बहुत अच्छा कोई नहीं काम चल जाई हैं तो ठीक बताइए तो मंगोल बनी खिसिया दे महाराज रे। अरे आखिर तो जीत जाएगा बारो नेताजी आखिर ही कहल जाए हमने के ये बतिया ना समझ में लग। हां तो नियम ह हर एक आदमी के अलग अलग तरीका बनू। ये बड़ा प्रशासन बंद कइले बा दारू बंद कइले बा तो ओकरा खातिर तो चाहे न कुछ बत कही। अब एंगे कहीं जा दारू ले आवो काम हो जाई खराब रउआनी और त नेते ना हैं रउआनी और नेते ना। अरे पर तो हार गनी आखिर ही कर ले बा दम जय जय बा चारू बगल तारा लोगन के ऊपर वावे जेंगे ओखे जेकरा से वोट मांगे के ओखे जेकरा दारू चाहिए मुर्गा चाहिए टेंशन हमनी के ऊपर छोड़ दी बस रउआ जीते के बात जीते के बाद बस आखिर और जाए कार बात आपके पूरा बम बम बोले नेताजी के आपका नेता कैसा हो नेता कैसा हो नेता कैसा हो आपका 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 नेता कैसा हो नेता की नेता की नेता की नेता की आपका नेता कैसा हो आपका नेता कैसा हो नेता की नेता कैसा हो नेता की नेता की नेता की नेता की चकोरा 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 नेता की दारू हमरा खोलवावे के बा चकोरा नेता की चकोरा नेता की चकोरा नेता की वोट दे चकोरा नेता की मुर्गा दारू दोनों फ्री रही बाबा हमरा के वोट दे हम एकदम जे बोतल मिली नो बिल्कुल मिली बोतल कहने मिली हम खड़ा भइल नहीं यही खातिर तो यही खातिर खड़ा भइल नहीं दारू खोलवा दे ठीक बा कहो जाता निसन देखो घरे घरे तो घूम घूम के चुनाव में वोट मंगनी सन नेतवा खातिर जाता निसन काम खातिर देखो नेतवा कर दे कि ना कैसे के ओकर खास हम हमनी कहि सन चलो देखो का होता है चलो देख ले काम कर नेताजी से मिले आइल बनी सो नेताजी नहीं मिल सकत का है यही ना नेताजी के जाके कह कि उनका खास हम दिल बा जाके बुलाओ उनका के नेताजी नहीं खाना सकत अयन जा बुलाओ ना तुम घरे घरे घुसा के वोट ओबरा मंगनी सन तो ओबरा करना रहे एबरा नेताजी से मिले खातिर तू ढकेल देता रह गेट पर से हमनी के कहां बना नेताजी बुलावा नहीं खाना सकत का भइल बा का भइल बा का हल्ला भइल बा का हाल बा बाबू का है का हल्ला भइल बा का समस्या बा राशन कार्ड बनवाए के रहलक हवे राशन कार्ड बनवाए हां। अरे भाई हम हो तो हमारा नगदे तरल उनके देले बनी
रह गइल कि राशन कार्ड बनावे को तो बनी, लेकिन तोहरो लोगन के तो नगद तो मान लो कि रघु का तो घरे घरे घुमा घुमा के अथी कैले रहनी सन, तो हमनी के ना तो वो से वो हो गइल कोनो बात नहीं है। अब 5 साल बबुआ तोहरो लोगन के कुछ हाथे लागे के पड़ी, ठीक बा। हाँ बन जाई, ऐसा कोनो बात नहीं है, जा ले कुछ गरीब आवे। इ तो नेतवा सर दो गला बारे भाई, देखो तारो पूरा अपन समय बर्बाद करनी सन, ओकरा बाद ए नगदे के फेर में पड़ गइल बावे। चला हमनी के ओकर खास में बुझात नहीं कि दूसरा के उसे लुट्टी